संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला कक्षा छठवीं के प्रश्नावली 18.2 के कुछ प्रश्न ला हल करके दिखाहूँ। अंग्रेजी में हमन प्रश्नावली ला एक्सरसाइज बोल देथन, तो अंग्रेजी में एला का बोलबो हमन हा, एक्सरसाइज नंबर 18.2। तो चलो संगवारी हो, शुरू करथन। संगवारी हो, ये हरे आप मन के प्रश्न क्रमांक 6। ये ह का बोलत हे, नीचे कुछ मुड़ी हुई शीट की आकृतियां दी गई है। शीट शब्द मतलब ये मेरा कागज से है, ठीक है। तो नीचे बोलत हे कोई कागज म, वो कागज मुड़े हवय, है ना, अउ ओमा आकृति दे हे, ठीक है, जिनकी सतह पर आकृतियां बनाई गई हैं, ठीक है, आकृति बनाए गए हैं। प्रत्येक में पूर्ण आकृति की रूपरेखा खींचिए। ये हमन ला बोलत हे पूर्ण आकृति की रूपरेखा खींचिए जो डिजाइन के काटने के बाद दिखाई देगी, ठीक है। तो जब ये डिजाइन ला काटबो तो हमन ला कैसना आकृति बनही, ठीक है, उसने आकृति एमा हमन ला खींच के दिखाना है, ठीक है। तो ओकर बर हमन प्रयोग भी कर लेथन। देखो, ये शीट हरे अउ एमा हमन ला ऐसने आकृति दे हवय, ठीक है। अउ ये मुड़े हवय, आप मन देख सकत हो दू भाग म, है ना, ये दू भाग म ये दे मुड़े हवय, है ना। तो ये शीट हरे, है ना, अउ एला मैं आप मन ला काट के देखात हूँ। काटे के बाद जैसना आकृति बनही उसना ओमा हमन ह बना देबो, ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो, ये आकृति ला मैं काट डरे हूँ, ठीक है। अब एला काटे के बाद हमन खोलत हन तो कैसना आकृति दिखी। तो देखो, ये ऊपर म भी ये प्रकार से आकृति के निर्माण करना है ओमा, ठीक है। तो चलो हमन ऐसने आकृति बना देथन ये मेरा। तो ये ऊपर म भी ये प्रकार से हवय, है ना, अउ ये ह ये प्रकार से आही, ठीक है संगवारी हो। ये आकृति काटेन तो हमन ला ऐसे दिखी, है ना। तो जैसे बोले रहिसे वो प्रश्न के हल हमन ह कर देन। आप मन भी ये प्रयोग ला करके देख सकत हो। संगवारी हो, अब हमन ला ये वाला चित्र दे हवय, ठीक है। ये वाला जो कोर बना है, ये ह एला बताथे कि कागज ह मुड़े हवय, ठीक है। कागज ह मुड़े हे कहिके एला बतावत हे, ठीक है। तो ये वाला हमन ला शीट हवय, ये कागज है, एमा ये वाला चित्र बने हे। अब ये वाला चित्र ला जब काटबो, त कागज के दूसरा हिस्सा म कैसना चित्र बनही, ठीक है, काटने के बाद दिखाई देगा, ठीक है, वो चित्र ला बनाना है, ठीक है। तो ये आप मन देखत हव, ये कागज म मैं चित्र ला बिल्कुल बनाए हव, है ना। अउ ये दू पुरुत हवय, मतलब हाँ, डबल हवय कागज ह। अब एला चलो काट के देखथन तो कैसना हिस्सा दिखी, ओकर बाद जो भी दिखी ओला बना देबो। तो संगवारी हो, ये आकृति कागज म बने रहिस हे, ठीक है। येला मैं जब काटेंव तो अब एला खोलत हन तो कुछ ये प्रकार के आकृति वो चित्र म बनाना है, ठीक है। तो चलो बना देथन। तो एकर नीचे म भी यह कुछ गोला ह ऐसे टाइप से बनही, अउ ये नीचे म भी ये गोला ह इस प्रकार से बनही। आप मन ह प्रकार के सहायता से येला एकदम बराबर बना लूहू। तो ठीक है संगवारी हो, ये चित्र जो हमन ला बोले रहिस हे, वोला हमन ह पूरा कर देन। जब एला काटेन तो ये वाला हिस्सा हमन ला दिखही। तो संगवारी हो, अब हमन ला ये प्रकार के शीट दे हे, ओमा ये वाला आकृति जो हवय, ये अंदर म आप मन देख सकत हो, ये आकृति ह बने हवय, ठीक है। तो कागज ला काटे के बाद ये आकृति कैसना दिखी दूसरा हिस्सा म, वोला हमन ला बना के एती बर दिखाना है, ठीक है। तो चलो संगवारी हो, आकृति ल बनात हव मैं ह। तो संगवारी हो, ये टाइप के चित्र आकृति वो कागज म बने हे, ठीक है। ये भी डबल हवय, देख सकत हव आप मन ह। आप मन ला कुछ ये तरीका से शो कर दे हे, ठीक है। तो एला मैं काट के लात हव, ओकर बाद ये जैसे बनही उसना ओमा हमन बना देबो। तो संगवारी हो, ये आकृति ला मैं देखव काट डरे हव, ठीक है। अब ये ला मैं खोलत हव तो कुछ ये प्रकार के हमन ला आकृति ओमा बनाना है, ठीक है। तो चलो हमन ऐसना आकृति बना देथन। तो ये कुछ ये प्रकार से बनही। ठीक, तो आप मन ह का करहू, स्केल के सहायता से एला अच्छा से नाप के बना लेहू, ठीक। तो संगवारी हो, ये तरीका से आप मन के ये जो प्रश्न क्रमांक 6 रहिस हे, वो ह पूरा होइस। एमा हमला जो बोले गे रहिस हे कि कागज के शीट हवय, ओमा कुछ आकृति बने हे, कागज ला काटबो तो कइसना आकृति दिखही, वोला आप मन ह बनाओ। तो हमन ह ये चीज ला प्रायोगिक रूप से समझे के प्रयास करेन अउ जो भी हमन ला उत्तर मिलत गिस, वो चित्र ला हमन बनात गेन। तो संगवारी हो, यदि जो मैं आप मन ला समझाए के प्रयास करेंव, अगर आप मन के समझ में आइस होही, तो मोर चैनल ला आप मन सब्सक्राइब करव अउ घंटा ला बजाए बर झन भुलाव संगवारी हो, काबर जब भी मैं ह वीडियो डालहूँ तो वो वीडियो आप मन तक सबले पहिली पहुँच पाही अउ ओकर से आप मन वो वीडियो ला बहुत जल्दी देख पाहू। अउ संगवारी हो, प्रयास करहू कि मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़इया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक आप मन ह पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल म भी नहीं पढ़ सकय अउ ना ही वो मन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, प्रयास करव आपके माध्यम से अउ मोर ये वीडियो के माध्यम से हमर वो छत्तीसगढ़ के गरीब लइका ला शिक्षा ह निशुल्क रूप से प्राप्त हो सकय। अउ यदि मोर ये वीडियो ला लइका मन के माता पिता मन देखत होहा, तो आपसे भी निवेदन हे कि यदि आप मन ह कम पढ़े लिखे हव, तो आप मन के लइका के साथ अउ मोर साथ आप मन ह शुरू से गणित विषय ला पढ़ सकत हव अउ आप मन ह अपन लइका ला भी पढ़ा सकत हव। काबर देखव, सीखे के कोई उम्र नहीं होवय, आप मन के जब मन तब आप मन पढ़ सकत हव, सीख सकत हव। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।